हाय फ्रेंड्स नमस्कार आसतु देखिवा आज आमर गोटे फिस्टी करछु आमे चलतु देखिवा केमती फिस्टी आम करूछु एडी मौसा ठिया आइचंती हाडियो कर दियो मौसा बाय बाय हो एडी पानी गरम करा जाउछि पुरा सेडी होची छडा दियो जे ये होची भात फुटुछि हमर मौसा এইপଟେ ରସୁଣ ଛଡଉଛନ୍ତି ଝୁମା ବର୍ତ୍ତମାନ ରସୁଣ ଛଡଉଛି କଥା ହେବାର ପୁରା ବ୍ୟସ୍ତ ଅଛନ୍ତି यही सैला मोहन दिसया को काट शीघ्र माने छुरी उठे जोटा छुरीटा हेइ सेले जानिबे किंतु बहु पैवा नहीं से आसेटा के धरब ए पार्टी के भात को हमें खाऊ आज अखिया तिप्तिया जे हमें खाऊ बुझी तो खाई नहीं आखी गंठी जा फुटी जा बच्चे भगवान देख थाऊ ए नाही काई स्टैंडर्ड दे कोदो पोतके केतरो कोसते ए पतर नहीं आइ ना पतर नहीं पूरा टांग दे सीमेंट पूरा दे नाही ते किती नाही काटे वो काट दे ते हे गंठा के पीछे देना गाछे खुली है कि नहीं विजय का झोड़ा चल जा ओइ तो चल जा विजय सिटी सोते भी के देखछे तमर गोटे आगुली खाऊ नहीं आना की नहीं पाटी पाटी जे नखरे बिलटा नखरे बिलटा नागोड़ा खाऊ ना के साइड होलु छे जे
ବୋଉ କରିନେ ଭଲସେ ପକାବ ନାହିଁ ତାଇଟା ଉଗୁଡ଼େଇବ ନାହିଁ ଏଇଟା କଦଳୀ ପତ୍ରଟା ଆଣି ଆସ ଲୁଣ ଲୁଣ ଏଠି ପାଣିଟାରେ ଘର ଭିତରକୁ ନେଇଯାଅ ଦୁ ଲୁଣ ଟିକେ ଆଣ ବୋଇଲର ଘର ଦୋନା କୁଭିର ଅଛନ୍ତି ତେଲ ବାହାନ ଦେଇଦେବା ସବୁ ଆଣିବା ଚଲାମି ଟେଷ୍ଟି କେମିତି ଟେଷ୍ଟି କରିବା ଦେଖ ନା ତମକୁ ତ ରାନ୍ଧିକି ନାଇଁ ନା ସେଠି କେତେ ଯେ କେତିକି ଟିକେ ଦିଅ ମସଲା ଟିକେ ହେଇଛି ଜୋରୁ ଆଉ ଟିକେ ଦେଇଦିଅ ଖାଅ ତୋ ଝିଅ ଯେତେ ଖାଉଛି ଲୁଣ ପକାଲେ ଠିକ है का मसला ସବୁ ଦିଆଯିବ ଦିଆଯିବ ରା ଇଏ ଏକା ସବୁ ପକଉଛେ ଦିଆଯିବ ଏ ଭାଇ ଇଏ ତ ଆଦ ତୁଲି ଲି ये पर जी को राजा का दे ଗୋଟେ କାଇ ଲଗା ଦେଲେ ବି ହୋଇଆ ଦो ସେଠି ମସ बर्तमान रेडी चिकन फिकन सब आम रेडी हो गला एना खाइबे समस्ते कदली पत्र समस्ते ना खाइबे ये होची मांस पापड़ खटा सिया जान लुच टे हाई कर दो तुम हाँ बोल नहीं ताल पतर जुमा तार नाना नातुणी बनवा नुटा का आउरी बसिल भात आउरी खाई तो कि फिस्टी लोकटा आगे शुई पड़छंती
কুবি রুসিলা বলছিনি দেখিলা বেলা কুবি খাই নেই হ্যাঁ জানি না কুবির হচ্ছে আইটম হচ্ছে কুবিটা ভাল দেখাচ্ছে মাংস ভাত পাম্পড় খটা কুবিটা ଗୋଟେ মস্ত লাগুଛି মশাটা দিয়াছে মোর যাই নাই লুণর খাই সারলে সমস্তে এইনা বর্তমান মাজিবার ব্যস্ত বেলা থাড়ি সব খাই মাজি রখিদেব ଛଡ ସିଆ ଛାଲ ଯେମିତି ଖାଇଥିବ ସେଟା ଛଡ ସେମିତି ହେଲା ତମେ ନିଆଁ ଛାଡ ବସିଲ ଶୀତ କଲା ତମକୁ ବାଲି ଦେଲେ ଛାଡିବ ବାଲି ଟିକେ ଟିକେ ଜୋରେ ଟିକେ